कालवा दुबई बत्ती का संस्कृती मारत ना गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया. ಸೊ ನಮ್ಮ ಕುಡಂಜಿ ಕಡೆಗೆ ಬರ್ತಾ ಇಂಕಲ್ಲ ಕುಡಂಜಿ ಆಫೀಸ್ ಬರ್ತಾ ಗಣಪತಿ ಇದ್ದಾರೆ. ಸೊ चार्ज फुल खत्म आता है. दूसरा ऑफिस में आया गणपति देखने के लिए. कुडंज ऑफिस तो ನಮ್ಮ ಗುರ್ಜಿ ಕಡೆಗೆ ಫೋನ್ पूरा अगला गणपति पप्पा मोर्य पण रेडी आते रे. किधर है पूरा आया ಹೊಸ ಆಫೀಸ್ ಇದೆ ನಮ್ಮ ಗಣಪತಿ ಕುಡಂಜಿ ಗಣಪತಿ ಸೆಕೆಂಡ್ ಗಣಪತಿ. ಸೊ ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಮೂಲ ಗಣಪತಿ ಪಪ್ಪ ಮೋರ್ಯ ಬಂದು ರೆಡಿ ಆಗಿ ಚಲೋ ಅವನ ಬಾಬಿ ಈ ಬಂದ ಇಡಲ್ಲ. ಹಾ 3 2 1 ಗೋ. ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರ್ಯ ಮಂಗಲ ಮೂರ್ತಿ ಮೋರ್ಯ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರ್ಯ. ಹ್ಯಾಪಿ ಗಣೇಶ ಚತುರ್ಥಿ. स्वीट डेफिनेट नंबर 1 रोशन नंबर. एना वीडियो ഞാൻ ഡേറെ ഇത് कारपुर में कालवा दुबई बत्ती का संस्कृती मारत ना कालवे आता के फोन हाँ किसका मुझे लड्डू देना. हाँ ब्लॉग में जाएगा. क्या सॉन्ग है? हेलो गाइस बोलो ना. हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल. हैप्पी गणेश चतुर्थी. यस बोलो ना. हैप्पी गणेश चतुर्थी. पूरा दादा ब्लॉग कर देते ನೀನು 2 ಗಂಟೆದ ಬ್ಲಾಗ್ अपना. हैप्पी गणेश चतुर्थी. हैप्पी गणेश चतुर्थी. हैप्पी गणेश चतुर्थी. लाइक एंड सब्सक्राइब टू चैनल. थैंक यू. चलो गाइस आपको चलो गाइस हाय गाइस से होता है या आपको कैसा लग रहा है? इंडिया से दूर है ना. इंडिया होता है. इंडिया यहाँ बसता है या दिल से मिस यू इंडिया. मिस यू. लाइक एंड सब्सक्राइब चैनल. Oh thanks. Okay guys, happy Ganesh Chaturthi to all of you. Thank Like, you. share and subscribe. Yeah. Happy Ganesh Chaturthi. हो गया.
क्या हो गए भैया? बस करो. तो गाइस हमारा क्या पूजा हो गया सेकंड ऑफिस में. So, खत्म हो गया भाई. yo. Hey, dance. What? Happy birthday. Birthday to Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Oh. चप्पाळे चप्पाळे आवाज कमी कर बघ तू कसं लागते मेरे लिए Hey!